तःमुंज्याया थ्व दबुलिइ न्वचुया ज्याझ्वः छकः हाकनं स्वाये। पुरातत्व विभागया महानिर्देशक सौभाग्य प्रधानाङ्गजुयात थःगु बचाहाकःगु न्वचु तयादीया लागि इनाप यानाच्वना। ज्वजलपा। थौं 45कःगु नेपाल भाषा साहित्य तःमुँज्या व सांस्कृतिक ब्वज्या कार्यक्रमया नकिं न्हापां झी थ्व कार्यक्रम, थ्व ज्याझ्वःया मू पाहां, नेपाल मजदुर किसान पार्टीया अध्यक्ष श्रद्धेय नारायणमान बिजुक्छेज्यू, अथे पूर्व माननीय प्रेम सुवालज्यू, नापं मञ्चय् आसीन जुयाच्वंदीपिं विशिष्ट व्यक्तित्व, अथे झी न्ह्यःने च्वंच्वंदीपिं संस्कृति प्रेमी, सम्पदा प्रेमी दाजुकिजा तताकेहेँपिं सकसित जिगु दुनुगलंनिसें ज्वजलपा। न्हापां थ्व झी 45कःगु नेपाल भाषा साहित्य तःमुँज्या व सांस्कृतिक ब्वज्या कार्यक्रम सुथं लांक बांलाक न्ह्यज्यायेमा धयागु जिगु शुभकामना नं जिं बियाच्वना। न्हापां थ्व झीगु कार्यक्रम गु नेपाल भाषा साहित्य तःमुँज्या कार्यक्रम खः। थ्व अत्यन्त महत्त्वपूर्ण, झीगु भाषा, झीगु संस्कृति, झीगु सम्पदायात विकास, संरक्षण, विकास व प्रवर्धन यायेगु लागि थज्याःगु कार्यक्रम झीसं निरन्तर 45कःगु हँ, थौं झी 45कःगु हँ च्वंगु दु। अकिया लागि थ्व एकदम महत्त्वपूर्ण कार्यक्रम खः। थज्याःगु कार्यक्रमय् जितः नुवायेगु गु टाइम, समय ई बियादिल। छिकपिं वय्कःपिन्त आयोजक कमिटीत जिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। वास्तवय् झी नेपाल मण्डलय् च्वंपिं सकल नेपाःमित दक्व हे झी संस्कृति व सम्पदाया लागि एकदम हे धनी खः। झीगु संस्कृति व सम्पदा धयागु छगू थज्याःगु महत्त्वपूर्ण झी नेपाल देशयागु हे छगू पहिचान नं खः। अकिं थ्व संस्कृति व सम्पदायात निरन्तर रूपं झीसं संरक्षण यंगं, थुकित अझ प्रवर्धन यंगं विश्वय् म्हसीकेत झीसं यक्व यक्व हे झीसं ज्या यायां थुकित संरक्षण यंगं वनेमाः। थुकिया छुट्टै महत्त्व दु। झीके झीसं संस्कृति सम्पदा धायेबलय् मात्र झीगु देगः दरबार जक मखु कि झीसं विभिन्न संस्कृति सम्पदा झीके दु। गुकी झीसं अमूर्त सम्पदा, अथे व अभिलेखीय सम्पदा जक झीसं विभिन्न प्रकारं कि त ब्वछ्यल, ब्वथय् झीसं स्वयाच्वंगु दु। गुकी झीसं संस्कृति सम्पदा, झीगु सम्पदा छगू भाग दुसा अमूर्त सम्पदाके झीगु भाषा, संस्कृति, झीसं नुवंच्वंगु भाषा, झीसं प्रयोग यानाच्वंगु लिपि, व दक्व झीगु संस्कृति खः। र गु व संस्कृतित झीसं प्रमाणया रूपय् झीसं लिखित रूपं गु तयातयागु खः, व चाहिँ झीगु लिपि चाहिँ अभिलेख सम्पदा खः। थ्व दक्व संस्कृति व सम्पदा झीगु थःगु पहिचान, झीगुया लागि, झीसं थःगु म्हसीकाया लागि झीसं थुकित संरक्षण यं हे वनेमाः। र झीगु भाषा छाय् महत्त्व ले धायेगु खँ ल्हायेबलय् झीसं थुकी विभिन्न महत्त्व दु, थुकियागु। झीसं थुकियागु ऐतिहासिक पक्ष खँ स्वये ज्यू, अथे सांस्कृतिक पक्ष खँ थुकियागु महत्त्व दु, अथे थुकियागु साहित्यिक पक्ष खँ स्वयेबलय् थुकियागु छुट्टै छुट्टै महत्त्व दु। झीगु नेपाल भाषा गुलि तक धनी व गुलि पुलां धायेगु स्वयेबलय् झीसं मालं वनेगु स्वयेबलय् झीसं लिच्छवि काल तक स्वये न्ह्यः हे झीगु नेपाल भाषाया उत्थान जुइ धुंकूगु झीसं आधारत लुइके फः। झीसं लिच्छवि कालया अभिलेखत, उबलय्या ताम्रपत्र ग्रन्थत झीसं मालं वने ब्वंगः स्वल धाःसा अकी चाहिँ विभिन्न झीसं नन संस्कृत शब्दत अकी झीसं खनी। जस्तै झी ख्वपय् त आः झीसं थौंकन्हय् ख्वप ख्वप धयाच्वंगु दु। व ख्वप ख्वप त उबलय् संस्कृत अभिलेखय् खोप्रिङ धकाः च्वयातःगु दु। गु अथे माखोप्रिङ, अथे मेगु विभिन्न थाय्‌या नां हंस, छु, म्हसप्रिङ, अथे यक्व थाय्‌या नांत झीसं नन संस्कृत शब्दत प्रयोग जुयाच्वंगु दु। गु झीसं नुवंच्वंगु पति शब्द झीगु नेपाल भाषा खः, अकिया प्राचीन स्वरूप हे खः व। अकिया विभिन्न रूपं, क्रमिक रूपं मल्लकालय् अकिया विकास जुजुं थौं झीसं नुवंच्वंगु भाषा थ्यंगु खः। व दक्व भाषा संस्कृतित स्वये वनेबलय् धाःसा नेपालय् नुवंच्वंगु दक्व भाय् मध्ये झीगु नेपाल भाषा चाहिँ दकलय् पुलांगु नेपाल भाषा खः। झीसं थुकित नेवाः भाषा धायेगु स्वयाः नं झीसं झी थःगु हे अपनत्व कयाः नेपाल भाषाया रूपय् झीसं थुकित न्ह्यज्याके माः। थ्व नेपाल भाषाया झीसं ऐतिहासिक रूपय् स्वयेबलय् यक्व पुलां जू थें तुं थुकिया महत्व नं यक्व दु। थुकी झीसं विभिन्न खाँत माले फः। झीसं थुकी माला वानेबलय् झीगु सांस्कृतिक महत्व स्वयेगु खत धाःसा झीगु संस्कृति, सम्पदा, झीगु पुजा परम्परा, गु झीगु पुलां पुलां प्याखनत खः, इपिं दक्व नं झीगु नेपाल भाषाय् दु। झीगु न्हापा मल्लकालय् जुजुपिसं गु च्वयातःगु साहित्यत खः। झीसं स्वल धाःसा ख्वपयाम्ह राजा जगत प्रकाश मल्ल, जगत ज्योति मल्ल, अथे येँयाम्ह राजा सिद्धिनरसिंह मल्ल जुल, सरी, प्रताप मल्ल, यलयाम्ह जुजु सिद्धिनरसिंह मल्ल, इमिसं नं यक्व थज्याःगु साहित्यत नेपाल भाषां च्वया थक। झीत थौं झीगु नाटक, साहित्य, प्याखं, अथे म्येत एकदम उकिखे चाहिँ झीसं प्राचीनता स्वये वन धाःसा झीत एकदम तःजिक धनी याये थकूगु दु। व किसिमं स्वःसां नं अले अगु जक मखु कि झीगु पुजा परम्परात, झीगु थौंकन्हय् झीसं गु विज्ञान विज्ञान धायेच्वंगु दु। अझ वैज्ञानिक खाँत नं झीके पुलांगु ग्रन्थत, पुलांगु अभिलेखय् यक्व च्वया थक। झीसं ल्वहंहितियागु सिस्टम स्वल धाःसा तुं दय्केगु, पुखू दय्केगु गु ग्रन्थ स्वल धाःसा व दक्व झीगु पुर्खापिसं यक्व च्वया, ग्रन्थया रूपय् च्वया तये थकूगु दु। थुकिं उगु कारणं नं थ्व झीगु भाषा, साहित्य झीसं म्वाकः तयेमाः, झीसं यदि झीत थःत म्हसीकेगु, झीगु प्रविधि गुलि पुलांगु व गुलि सभ्य जक खः जक झीसं सीकेगु खत धाःसा, थज्याःगु संस्कृति, थज्याःगु ग्रन्थ, झीगु भाषायात म्वाकः वाने फत धाःसा जक झीसं लिपा न्हापायागु संस्कृति ब्वने फइ। यदि झीसं झीगु भाय् त्वःतः वान, झीसं बिस्तारं बिस्तारं थःयागु भाय् त्वःतः मेमेगु भाय् ल्हावं वान धाल धाःसा, कन्हय् कंस झीसं झीगु थःयागु पुलांगु भाय् ब्वने फइ मखु, झीगु संस्कृति थुइके फइ मखु, झीगु परम्परा थुइके फइ मखु। अकिं नं झीसं थ्व भाषात म्वाकः तयेमाः, झीगु संस्कृतित थ्वत म्वाकः तयेमाःगु दु। व थज्याःगु संस्कृति व सम्पदाया ख्यलय् स्वयल धाःसा झीसं थौंकन्हय् राष्ट्रिय अभिलेखालय पुरातत्व विभागं थज्याःगु अभिलेखत, संस्कृति, सम्पदा म्वाकेत निरन्तर रूपं ज्या न्ह्याकाच्वंगु नं दु। झीसं राष्ट्रिय अभिलेखालय स्वयेगु खत धाःसा आना ख्वपय् नं यंकातःगु, न्हापा यंकातःगु हे करिब हजारौं झीगु हस्तलिखित ग्रन्थत, अभिलेखत थौंकन्हय् राष्ट्रिय अभिलेखालय् सुरक्षित अवस्थां दु। अथे विभिन्न सम्पदात स्वयेगु धाल धाःसा झीसं विभिन्न थासं मुंक हयेतःगु, देशभरिखे विभिन्न थासं हयेतःगु संस्कृति सम्पदा अभिलेखालय अन सुरक्षित दु। अले अकिं नं झी थौं नेपालय्, यदि नेपालया प्रतिनिधित्वं झी विश्व हलिमय् थःत म्हसीकेबलय् चाहिँ झीसं थःयागु सम्पदा धकाः छु क्यनेगु धाःसा थ्व हे नेपाल मण्डलया सम्पदा हे क्यनेगु खः। झीगु ख्वपय्, येँय्, यलय् गु नेपाल मण्डलया सभ्यता व सम्पदा हे झीसं नेपालया सम्पदाया रूपं झीसं क्यनाच्वंगु दु। अकिं नं थुकित संरक्षण याये माःगु दु। थ्व थुलि महत्व दुगु सम्पदात विभिन्न समयके न्हापा नं इतिहासय् नं स्वल धाःसा विभिन्न समय चाहिँ झीसं विभिन्न थासं चाहिँ आक्रमण जुयो, झीगु संस्कृति सम्पदात स्यंकेगु ज्या नं जुयाच्वंगु दु। झीके इतिहास गोपाल राजवंशबलय् ब्वनेगु अथवा विभिन्न साहित्य, झीसं इतिहास ब्वनेबलय् विभिन्न समयके चाहिँ झीगु आक्रमण, देशय् आक्रमण याः, दकलय् पहिला स्यंकेगु धाःसा सम्पदा थुकी हानं अभिलेखत स्यंक मासे याः छ्वयेगु नं ज्या जूगु दु। झीसं 5औं शताब्दी स्वयाः न्ह्यःने अभिलेखत छाय् लुइके मफुत धाःसा, अथे विभिन्न आक्रमणखे लं उबलय् अभिलेखत सम्पदात यक्व झीके नाश जूगु दु। झीके 5औं शताब्दीनिसें अलिक भचा व्यापक रूपं जक झीके लूगु दु। खला झीके सम्बत 107 या जयवर्माया अभिलेख छगू यां लुया वःगु दु। तर व धुंकाः बिचय् यक्व ग्याप दु। मला व ग्यापत तांकेत विभिन्न आक्रमणया कारण थें झीगु सम्पदात नाश जुजुं वंगु दु। 14औं 15औं शताब्दीके स्वल धाःसा झी न्हय्‌कः तक विभिन्न थासं आक्रमण जूगु दु। उकिं नं झी पशुपतिया विभिन्न थासय् अभिलेखत, सम्पदात स्यंकेगु ज्या जूगु दु। अज्याःगु एक क्रमय् अखुन्हु गु जेन्जी आन्दोलन जुल। व आन्दोलनया क्रमय् नं छकः हानं झीगु संस्कृति व सम्पदाके आक्रमणया तःधंगु प्रयास नं जूगु खः। छिं आना झी विभिन्न थौंकन्हय् सोशल मिडियाके स्वयादिल धाःसा आना छिकपिन्सं अकिं नं द विभिन्न मनूत वया पुरातत्व व राष्ट्रिय अभिलेखालय आक्रमण गु सर्वोच्चय् नाप नापं विभिन्न थासय् आक्रमण यायेगु क्रमय् पुरातत्व विभागय् नं आक्रमण यायेगु तःधंगु कोसिस याःगु खः। तर थन कर्मचारीत, अन नापं च्वंपिं विभिन्न संस्कृति व सम्पदा प्रेमी अभियन्तात व स्वस्फूर्त वया व संस्कृति बुझे जूपिं मनूतय्‌सं व अभिलेखालय् बचे याये माःनि, थुकित च्याके मज्यू धक स्थानीय मनूतय्सं वयाः दक्वसिनं प्रोटेक्ट यानाः बियाः व थौं बचे जू, आः तक बचे जू अवस्था दु। अझ जिमिगु आः तक नं व पुरातत्व विभाग गथें बचे याउ, राष्ट्रिय अभिलेखालय गथें बचे याउ जक जिमिगु आः तक नं मिखय् छ्वयाच्वंगु मिखय् जिमिगु द्यं च्वंच्वंगु थें च्वं। छाय्धाःसा कन्हय् हानं आन्दोलन जुइ, कंस हानं आन्दोलन जुइ, आन्दोलनया खबर यक्व वयाच्वंगु दु, मखु ला। अकिं अज्याःगु कारणं जब तक झी स्थानीय जनतात संस्कृति सम्पदा प्रेमी बचे यायेगु खँय् अभिमुखीकरण जुइ मखु, वय्कःपिं सचेत जुइ मखु, उबलय् तक झीगु सम्पदा बचे जुइ मखु। अकिं झी स्थानीय जनतात र स्थानीय व्यक्तित्वय् थ्व सम्पदा संरक्षण यायेगुलिइ अग्रसर जुइ मथें जिं ताय्का। व थाय् च्वंपिं सकसित झी राष्ट्रिय अभिलेखालय व पुरातत्व विभाग जक मखु कि झी थःथःथाय् च्वंगु संस्कृति सम्पदा अभिलेखत यक्व झीके दु। छि जिं स्वयेबलय् झी त्वालय् त्वालय् नं यक्व झीके अभिलेखत दु। छिगु जिगु छेँय् नं यक्व यक्व झीके ग्रन्थत, पुलांगु भ्वंत यक्व दु। व भ्वंत नं गुलि झीसं धलिं क्वालय् गन गुबलय् गन स्वथं प्वःचिं स्वथं तःगु दइ। अज्याःगु भ्वंत, अज्याःगु पुलांगु भ्वंतत नं झीसं संरक्षण यानाः सुरक्षित अवस्थां तयेमाः। छिकपिन्के यदि दत धाःसा अज्याःगु नं संरक्षण यानादियेत नं जिं थन इनाप यानाच्वना छिकपिन्त। उलि जक मखु, यदि झीसं भाषा म्वाकेगु खःसा, झीसं भाषायात लिपा थ्यंक निरन्तरता बीगु खःसा, छि जि सकसिनं झीसं छेँय् मस्तय्त, अले झी थःथः खँ ल्हायेबलय् नं नेवाः भाषां खँ ल्हायेगु, अले झी नेपाल भाषां हे नुवायेगु, च्वयेबलय् नं नेपाल भाषां। थौंकन्हय् झीसं सोशल मिडियाय् च्वयेबलय् अप्वः थें इंग्लिशं व नेपालीं च्वइ। उलि जक मखु, झीसं अज्याःगु खँयात भचा घटे यायां झीसं नेपाल भाषां नं च्वयेगु, सोशल मिडियापाखे वानेबलय् नेपाल भाषां नं च्वयेगु ज्या यानाः धाःसा झीसं झीगु भाषायात बिस्तारं निरन्तरता फैले यानाः वाने मथें जिं ताय्का। अथे विभिन्न झीसं सभा सम्मेलन कार्यक्रम न्ह्यज्याकेबलय् र संस्थागत रूपं नं यायेबलय् नं झीसं नेपाल भाषां हे यायेगु कुतः यात धाःसा झीगु संस्कृति निरन्तरता जुयाः वानी। अथे विभिन्न थासय् बोर्डत तयेगु, झी सरकारी कार्यालय संस्थागत रूपं यायेगु कार्यक्रम नं फतिंफतले स्थानीय गन नेवाःत दु, आः नं नेवाः भाषां हे झीसं नेपाल भाषां हे यात धाःसा झीगु संस्कृति व सम्पदायात झीसं म्वाक कन्हय् झीगु मेगु पुस्ता, न्हूगु पुस्तायात झीसं निरन्तर झीगु संस्कृति, पहिचान, झीगु भाषात स्यनेत झीत अप्वः जुइ। यदि झीगु भाषा संरक्षण व विकास व प्रवर्धन यायेगु झी दक्वसियागु कर्तव्य व दायित्व खः। भाषा म्वात धाःसा जक झीसं संस्कृति सम्पदायात निरन्तरता बी फइ। यदि संस्कृति व सम्पदायात निरन्तर जुल धाःसा जक झीसं नेपालया संस्कृति म्वाकतये फइ व नेपालया संस्कृति म्वाकतःसा जक झीसं हलिमय् झी नेपाली खः धकाः झीसं थःया म्हसीका बी फइ। अकिं संस्कृति सम्पदा व झीगु भाषा म्वाकेत सकसित थःथःया पाखं गुलि फः उलि कुतः यानादीत, सहयोग यानादीत जिं इनाप यासें जिगु चिहाकःगु थ्व खँ थन हे क्वचाय्के। धन्यवाद। सुभाय् यक्व यक्व। यक्व यक्व सुभाय् पुरातत्व विभागया महानिर्देशक सौभाग्य प्रधानाङ्गजु।